सज्जनो, अबे ताणो बडे शांत चित्तेती प्रोग्राम सांभळे आणि अब वेळ कमी, ज्यादा काय बोलावे लो बसावा, ये दृष्टिकोनेती शेवट शेवट 15 मिनिटेरो वेळ छ। आणि आपण जे कार्य सर्व मेले छा, ओ याडीरो शेवटेरो क्षण हवालच के मिठो वे सारू ई आपणेना आत्री बली जे सभा बेठी छ, इसे वरस सारू आय छ। तो करन ओ याडीर नावेरी पोच पावती छ आणि ओ दृष्टिकोनेती तमाम बंजारा समाज, इतर समाजेर छे मित्र परिवार, बेटी जकोण मार माता भगिनी, शेवट याडीन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करेरो आणि कार्यक्रमेन लगेच सुरुवात करो। सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की। ओ, तोन मन एक दन जाणो केन याद रेणो। तोन मन एक दन जाणो केन याद रेणो रे। ए भिया, तोन मन एक दन जाणो। ए भाई। ए, ई सृष्टीरो छ नियम। चालू रेवाळो छ कायम। एक याणो एकेन जाणो। ए, ई सृष्टीरो छ नियम। चालू रेवाळो छ कायम। एक याणो एकेन जाणो। ई सृष्टीरो छ नियम, चालू रेवाळो कायम। एक आणो आणि एकेन जाणो मेरे भाइयो। तमाम जना ये धरती पाई जन्म लिदे छा, तो हजारो मररे, हजारो जन्म रेच करताणी। चुकेनी मरण भिया केनी। जसो आरे जावो सो जारो नी। खरो नाम लार मेल जाणो। हो, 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 कारण हमारे नथु कुंडाजी भगत, रेवाळो सोंडा, एंदर सामती 51 रुपयारो आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, कारण हमारे पवार परिवार सामती अमरसिंग रामा पवार, सोंडा, परसराम रामा पवार, दाजीबा रामा पवार। स्वर्गीय छे? हा, स्वर्गीय। स्वर्गीय दाजीबा रामा पवार, सजनीबाई परसराम पवार, स्वर्गीय यशोदाबाई दाजीबा पवार, विश्वनाथ अमरसिंग पवार, रामराव अमरसिंग पवार, स्वर्गवास हमारे सुभाष अमरसिंग पवार, वंदरे साथोसाथ दयाराम अमरसिंग पवार, मीराबाई विश्वनाथ पवार, कौशलाबाई। कौशलाबाई रामराव पवार, सुरेखाबाई सुभाष पवार, पद्माबाई दयाराम पवार, ईश्वर दाजीबा पवार, गजानन परसराम पवार, शंकर परसराम पवार, वर्षाबाई ईश्वर पवार, मालाबाई गजानन पवार, ई काय? रेशमाबाई। रेशमाबाई शंकर पवार। 200। एंदेर सामुती, पवार परिवार सामुती 201 रुपयारो आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। ओंदेर साथोसाथ गोपीचंद रामचंद्र चव्हाण, रेवाळ सोंडा, एंदेर सामुती 51 रुपया, सकाराम मानसिंग जाधव, रेवाळ सोंडा, एंदेर सामुती 51 रुपयारो आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। बोलो, बोलो, बोलो रे भाई, जाणो केना। ए भाई। ए, नट माळो पुन्हा छेनी मोको। आचो करताणी मेरे भाइयो, कई लोक मरताणी जीवते छ, कारण काईतरी वसो नाम रूपी ठेवा लार शिल्लक मेल जाणो, शिल्लक। नी तो हम काचा सेवा, सेवा, याडी बापेर सेवा, पण आजकाल केवाळ कमी कररे छ, केवाळ कमी। तो येन संत के, पहिले आपण तरेरो, ओर नंतर समाजेन तरायरो, समाजेन। केवाळो जर सदरगो, तो मेरे भाइयो, समाजेन केरो अधिकार रच, अधिकार। पण आज हमारो कुएरो छ। मरगे जेन सेरारे छा, जीवतेन ज्यादा सतारे छा। मरगो जेन सेरारे छा। मरगो जेन सेरारे छा। मरगो जेन सेरारे छा। मरगो जेन सेरारे छा, पण जीवतेन ज्यादा सतारे छा। कारण मेरे भाई हो, जीवतो छ जेन सदेर खराव, सदेर। वोन सताव मत, सताव। पण हमारो कुएरो छ, सुदो बोलोनी, सुदो चालोनी। अरे वात केरी गलोनी, वो भाटान निवद वतारे छा। मरगो जेन सेरारे छा। चलीगी वस्तु होटो अहवाल छेनी। करताणी मेरे भाइयो, सुदो बोलोनी, सुदो चालोनी। अरे वात केरी गलोनी, वो भाटान निवद वतारे छा। मरगो जेन सेरारे छा। कारण असे त्रार मेरे भाइयो, ये बात हबाल भजनेरे माई हमारे अरुण भाऊ के हो, ई आंग खरो वेवाळो छ, खरो वे। सेवादास महाराज अतरा सोपा संत कोनी र। आंगेर वात जना केगो, मेरे भाइयो, वो से वात घडती आरी छ, घडती। हबाल केवो, रपिया रंडी घर रडी रपिया, रडी, रडिय करण। तो ई वात बाईरो राज आय, बाईरो राज। अन वंदेरच आयवाळो छ, वंदेरच आय। 4,32,000 वर्षेर कली, अन 4, 4.5, 5च काही बीतेच, चणार झाडेट मनक्या बेजाय, वोवडा को आयुष्य मनक्यार वेजाय। ई वात सुद्धा को, ई सेवादास महाराज, मारे बंजारा समाजे माई, जो सूर्य चमकरो छ, जो आज चमकरो छ, ये वात आपणेन केवो, आपणेन। कारण देखो रे गोरमाटी समाळन वागो, समाळन। काळमान खूप खतरनाक छ, खूप खतर। कारण हमारे चालू शेप अनिल बाबूलाल जाधव एंदेर सामुती 11 रुपया, सुनील बाबूलाल जाधव एंदेर सामुती 11 रुपया, बाबूलाल सेवा जाधव रेवाळ सोंडा एंदेर सामुती 21 रुपयारो आशीर्वाद आय। धन्यवाद। लीलाबाई सकाराम। हा, लीलाबाई सकाराम जाधव रेवाळ सोंडा एंदेर सामुती सुद्धा 21 रुपयारो आशीर्वाद आय। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, ए सेवादास महाराज तोन प्रार्थना करे छा, प्रार्थना। कारण अब काई रेगो कोनी, काई रेगो। कारण घडगे, घडगे, भायार बोल घडगे। अरे घडगे, घडगे, भायार। ए भाई घडगे, घडगे, भायार। घडगे, घडगे, भायार। कारण घडगे, घडगे, भायार बोल घडगे। करताणी मेरे भाइयो, ये वात तम हम का केरे छा। घडगे, घडगे, भायार। ए, दिल्लीरी खबर आय गलीमा। ओसो चालू या देरे कलीमा घडगे। घडगे, घडगे। से ऑनलाईनेरो काल वेगो, ई सेवादास महाराजेर बोल। घरो घर डॉक्टर रिया, बीमारीर दुख कोनी लाविया। गडगे गडगे भायारा। ए रपिया कटोरो वकिया पाणी। पुरो वेगी भाया तारवाणी रे गडगे। गडगे गडगे भायारा। रपिया कटोरो वक जाय पाणी। पुरो वेगी बापू तारवाणी रे। गडगे गडगे भायारा। तर हमारे चालू शे पर स्वर्गीय देवसिंग पोलीस पाटील रेवाळो पांडुर्णा एंदर सामुती 51 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। श्री विजय देवसिंग चव्हाण साहेब रेवाळ हिंगोली एंदर सामुती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। मोहनाबाई चाफा राठोड, माजी जिल्हा परिषद, माजी सरपंच रेवाळो सोंडा एंदर सामुती 101 रुपया। सुनीताबाई सुरेश राठोड, माजी सरपंच सोंडा एंदर सामुती सुद्धा 101 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। सिद्धराम राठोड पोलीस पाटील मांजर जवळा एंदर सामुती 21 रुपया। मोहन परसराम चव्हाण रेवाळ पन्हाळा एंदर सामुती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताळी मेरे भाइयों। ए बळदेर सींग विय सोनो। ओसो वेचरे दाम मेंगो गडगे। गडगे गडगे भायारा। बळदेर सींग विय सोनो। रातेन के मेरे भाइयो हो, गावडीर काई किंमत छ, ई वात तमेन मेरे भाइयो जेन छेनी, वोरकन कळच, वोन खूप महत्व आयेवाळो छ, महत्व आहे। हमारा अरुण महाराज को 5-5 लाखेर गावडी एक एक वकी, वसो काळ आहे, वसो काळ। कारण वसो वेचरे दाम मेंगो गडगे। गडगे गडगे भायारा। ए दास राहुल भजन लको। करताळी गोर मत चुको गडगे। गडगे गडगे भायारा। हमारे चालू शे पर स्वर्गीय परभीबाई रामचंद्र चव्हाण एंदर सामुती 51 रुपया, भिक्का पवार पांडुर्णा एंदर सामुती 21 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, करताळी मेरे भाइयो, शेवट, याडीरो जे आपण शेवटेरो कार्य छ, येरे माई आपण से दुःख वाटारे माई से सामील छा आणि वो दृष्टिकोनेती आपण शेवट शेवट श्रद्धांजली एक एक टुकेरे माई याडीन अर्पण करेवाळ छा, कारण याडीरो महत्व काई छ। कारण याडी मळेनी, बाप मळेनी, मळेनी प्रेम जिव्हाळा। ये मंडपेमा याडी दिसेनी, बेटी करत नवळा। बेटा बोडी रोधा रोधा रे, मजगो केर या रोळा रे। याडी मळेनी, बाप मळेनी। मळेनी, मळेनी प्रेम जिवाळा। ये मनफेम याडी दिसेनी, बेटी कर कनवाळा। बेटा बोडी रो धारो धार, मजगो केर आरोळा। याडी मळ जाय, पण ओर जे प्रेम छ, याडीर जो दूध छ, ऊ मळेवाळो छेनी, मळेवाळो। कारण आपण आबे ताणो भजनेरो प्रोग्राम विदो आणि आपण आब वेळ वेगी, बोलता बोलता शब्दे रे शब्द वेगे विये। एक तमारो छोटोसो बालक केन।